आजमाने हायस्कूल नेवऱ्या वतीन आझादी का अमृत महोत्सव तसेच शाळेच्या भांगरा महोत्सवी वर्साच्या निमतान आंतरशाळा देशभक्ती गायन सर्त घडून हाडली। नामनेचे व्यक्तिमत्व सर्गेस्त कवी मनोहर राय सरदेसाय हांचो पूत आणि नामनेचे वास्तुकार सुनील सरदेसाय ह्या कार्यक्रमाचे मुखेल सोयरे आशिल्ले। तसेच ह्या वेळार उदय एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रामराव वाघ, व्यवस्थापक दिगंबर काणकोणकर आणि हेडमास्टर दिनेश सांतिनेस्कर हांणी ह्या वेळार हाजेरी लायली। ह्या संस्थेचे पयले इनाम पणजेच्या हेडगेवार शाळेक फावो जाले जाल्यार दुसरे दयानंद आर्य हायस्कूल नेवऱ्या, तिसरे बालभारती विद्यामंदिर, चौथे युनियन हायस्कूल चिंबेल आणि पांचवे कुजिराच्या मुष्टिफण हायस्कूलाक मेळ्ळे।